ओए ओए कु कु का हो भुला गइलु नु बड़का बड़ बड़ वादा करत रहलू कि 7 जन्म तहार साथ न छोड़े। बता बता डोनेर पर 1 सप्ताह से आवता नहीं हम तू नहीं को आवत तू ना जाने कि हम ना देखिले भर पाजा ना पकड़ी ले हमरा कुछो निमन ना लगेला हो। अच्छा ड्रामा करता रह करब ड्रामा। अरे हम ड्रामा ना की कर सही के कहता नहीं। अरे तू थोड़ी ना जानता रह जौना भैंस खाती घास गढ़ियावत नहीं वो भैंसिया बेचा गए। और यो बात सुन लो भैंसिया तो बेचा गए बाकी हमारी इज्जत कहीं के ना रहल। और हमार भाई बाप तो जनबे कैलन स आ हमार पट्टीदारवो उधियवना जान गइले स। और अब हम तारा से ना मिले अब तू अपना घरे और हम अपना घरे तू अपन ब्याह कर लिया हम अपन ब्याह कर ले। ए गुटा गुटी के खेल समझ ले बारे तू खेला लुआ फोड़ ना फोड़ देलू हां कहने जाते अपना बाप की यार रोक जावे लेंचा होला जब बाजे अढ़ाई बाजे अढ़ाई लेंचा होला जब बाजे अढ़ाई मिक्स बाय रितेश लाल यादव। गाँव में प्यार के दुश्मन बाबड़ी सबको नजर गइल हम नहीं पगड़ी। तोहरा चलते पूरा गाँव का भूजा भूत हम गोली से। गाँव में प्यार के दुश्मन बाबड़ी सबको नजर गइल हम नहीं पगड़ी। घास के बहाने होते रहे भेंट सभी दिलस भई सब चबाई। अरे तोर पर्दारवा सरवा बड़ा दोगला बड़ा सही भैंस बेचवा देलस हो तो सुना ना एगो उपाय बताई। बतावा सुना मिल के एगो उपाय बस सुझल काल्हे से करे चलो पढ़ाई का फुर्सत से प्यार खूब कोइल जाई। लेंचा होला जब बजे अढ़ाई उधियनु हम मास्टर ना रहेला सर मास्टर ना रहेला सर लेंचा होला जब बजे अढ़ाई बजे अढ़ाई म्यूजिक बाय अनुपुष्पा। लेंचा होला जब बजे अढ़ाई इसको से पहले कला से घरेली सुनो आई तो टुकी माई बासो सुपीसन। अरे ओकर उपाय हमरा लगे बा। का उपाय बा ओकरो त जवाबे बाटे होइए डमीसन पूछे तो कह दी हो जाता निटीसन। कितनो बताई बमनी है नाही हिटल रहवे भाई। हिटलर हाँ। तोर भाई हिटलर हो आउ न त साले के पछुआले में सिक्सर से गोली मारे न छाओ ऐसे बोले अति न कर। मिले के एगो उपाय बडारली काल्हे से करे चलो पढ़ाई आँख से आँख के होई अंतराक्षरी प्यार के मेडल जीतल जाई। एकर मतलब ढिढोरा पिटबा का लेंचा होला जब बजे अढ़ाई बजे अढ़ाई लेंचा होला जब बजे अढ़ाई बजे अढ़ाई ससिला यादव बड़ी बाड़ा तू चालू लागता अकिल तो है दिले चाचा लालू। और विवाद करैबे कारे अरे ना हो तू चाची ममता से कम ना बुझालू तनक ईश्वरवे में सब बुझे जालू। राइटर एस आलम जोई से भइल बा तोहरो हाई। अरे का बोलेलू हो हाय भाई होई त मर नु जाम हो ऐसे ना बोला। मिले के एगो उपाय बडारली काल्हे से करे चलो पढ़ाई आँख से आँख के होई
प्यार के मेडल जीतल जाई। अच्छा ठीक बा, कल से चल जी पढ़े।